सुनिएगा। अगर आप लोग को अच्छा लगे लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करिएगा और फुल वॉच में देखिएगा आप लोग। सुतल मैया के जगाई कैसे सखियो, सुतल मैया के जगाई कैसे, बिना किए दर्शनमा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनमा घरवा जाई कैसे। सखियो सुतल मैया के जगाई कैसे, सखियो सुतल मैया के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के लिए मैं तो टीका ले आई, मैया के लिए मैं तो बिंदिया ले आई, सुतल मैया के पहिराई कैसे सखियो, सुतल मैया के पहिराई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। सखियो सुतल मैया के जगाई कैसे, सखियो सुतल मैया के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के लिए मैं तो हरवा मंगाई, मैया के लिए मैं तो नथिया मंगाई, सुतल मैया के पैराई कैसे सखियो, सुतल मैया के पैराई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। सखियो सुतल मैया के जगाई कैसे, सखियो सुतल मैया के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के लिए मैं तो लहंगा ले आई, लहंगा ले आई मैं तो चुनरी ले आई, लहंगा ले आई मैं तो चुनरी ले आई, सुतल मैया के पैराई कैसे सखियो, सुतल मैया के पैराई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। सखियो सुतल मैया के जगाई कैसे, सखियो सुतल मैया के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। मैया के लिए मैं तो चूड़िया ले आई, चूड़िया ले आई सखी कंगना ले आई, चूड़िया ले आई सखी कंगना ले आई, सुतल मैया के पैराई कैसे सखियो, सुतल मैया के पैराई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। सखियो सुतल मैया के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घरवा जाई कैसे। बोलो जय माता दी की जय माता दी।